सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, फिल्म दिलवाला के बारे में खेसारी लाल यादव संवाददाता से का बतौले रउआ लोग के अभी हम बतावे जा रहल बानी। रउआ लोग को पता हो कि 2 तारीख को उनकर फिल्म रिलीज हो गई, फिल्म दिलवाला। तक खेसारी लाल यादव से जब संवाददाता बात कैले तक खेसारी लाल बतौले कि इनकर ई फिल्म जो दिलवाला बाटे बहुत ही सुपर डुपर हिट मूवी बाटे, जौना में उ जबरदस्त भूमिका निभौले बारे और यहाँ तक बतौले कि ये फिल्म जौन बाटे बाप मतारी के कैसे कद्र कईल जाला ये फिल्म में पूरा तरीका से देखावल गईल बा। उ कहले कि ये फिल्म में अगर देख के कोई भी एक आदमी अपना बाप मतारी के इज्जत करे लगता तो ये हमार फिल्म बनावल सार्थक साबित हुई। जी हाँ, खेसारी लाल यहाँ तक कहले कि खेसारी लाल के साथे उनकर अभिनेत्री अक्षरा सिंह भी 110% परफेक्ट अंदाज में परफेक्ट एक्टिंग कैले बड़ी। अक्षरा सिंह के प्रशंसा करते हुए ना थकले खेसारी लाल यादव कहले आकि भरपूर इंटरटेनमेंट देवे के कोशिश कैले बड़ी अक्षरा सिंह। एमे दोनों जना कॉमेडी रोल में भी नजर आइल बा लोग। जहाँ खेसारी लाल और अक्षरा सिंह के दिलवाला फिल्म बहुत दिन पहले ट्रेलर रिलीज हो गए रहे, लेकिन कुछ कारणवश रिलीज ना हो पाई रहा सर। जो अब फिल्म के डिस्ट्रीब्यूटर भी खुद खेसारी लाल यादव बनल बारे और बिहार झारखंड में हर जगह मार्केटिंग खेसारी लाल यादव के जिम्मे भी बनल बाटे ई फिल्म दिलवाला। जी हाँ, ये फिल्म के डायरेक्टर सतीश जैन के बारे में बतौले खेसारी लाल कि ई फिल्म के जो डायरेक्टर सतीश जैन बारे जौन की लगातार बहुत सुपर डुपर हिट फिल्म दिले बारे मार्केट में, तो ई फिल्म से भी उनकर आशा उतने बा जितना उनकर फिल्म मेहंदी लगा के रखना सुपर डुपर हिट भई रहे उतने आशा लगाओ तरह इहो फिल्म के हिट हो गए। जी हाँ, छपरा जिला भोजपुरी पर वालों को ऐसा ही ताजा खबर वालों के बीच ले आओ। बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।